नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मोर मितान चैनल के टीम हमन आज आए हन छत्तीसगढ़ के महासमुंद जिला के एक छोटे से गांव हे, बावनकेरा गांव हे, जहां माँ मुंगई माता जो है विराजमान हे। यहाँ जब यदि हमन बात करन संगवारी हो, लगातार जो है, यदि हमन बात करन तो लोगन मन के जो है यहाँ मंदिर में जो है आना जाना लगे रहिथे। और ये मुंगई माता मंदिर में जो है मैं यदि बात करूँ तो एक विशेष पहचान है ये यहाँ मंदिर के जो है, काबर कि यहाँ जो है हर दिन जो है भालू मन ह जो है प्रसाद ले बर आथे, रोज के रोज आथे। और काफ़ी दूर दूर से लोगन मन ह न केवल छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ के बाहर ले भी जो है यहाँ माता के दर्शन करथे, भालू ला देखथे और अपन मनोकामना ला जो है यहाँ मांगथे, तो ओखर जो है मनोकामना के जो है मांगे बर आथे, आशीर्वाद लेथे माता के। तो ये मुंगई माता के जो है इतिहास के बारे में जानबो। हमर बीच में ये जो है मंदिर समिति के सदस्य मन हबे, ओमन पूरा बताही ये मुंगई माता के बारे में और एखर इतिहास से जुड़े हुए पूरा जो बात है ओला सब चीज़ ला विस्तार से बताही कि आखिर यहाँ जो है माता कैसे विराजमान होइस हे, कैसे स्थापित होइस हे और भालू मन ह जो है कब से यहाँ आवत हे, का कुछ बात है, तेला सब चीज़ ला हमन ह ये इंटरव्यू और ये वीडियो के माध्यम से जानबो संगवारी। तो बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। सबले पहली मैं आप मन ला एखर मन से परिचय करात हूँ, ओखर बाद बारी बारी से एखर बारे में, मुंगई माता के बारे में आप मन ला बताबो। तो सबले पहली तो आप मन के स्वागत है हमर चैनल में, अपन परिचय बताहू। अब चालू करो। राम प्रसाद सिन्हा, बावनकेरा। जी। तो आप मन ह ये बताहू कि ये जो माता मुंगई है, मुंगई माता के जो इतिहास है, शुरुआत से लेके अभी तक के बारे में बताहू कि कैसे टाइप के यहाँ माता जो है प्रकट होइस हे, ओला बताते हो। यहाँ तो सनातन मुंगई माता के पर्व चले आत हे। ये मालूम नहीं जब कब तब चलत हे, चलत हे वहाँ। जी। है नहीं भाई? और एकर बाद 89 में नवरात्र यहाँ चालू होइस। ओकर बाद 98 में मूर्ति स्थापित होइस, छोटा वाला है तो ह। 98 में बताया ना? जी। और 99 से नवरात्र कुंवार में से वो चालू हो गए। ज्योति कलश स्थापित। ज्योति स्थापित। जी। ओकर महिमा तो जो अपरंपार है भाई, तो है ही है। जी, जी। तो अब भालू तो आज 9-10 साल के लगभग हो गए, 9 एक साल से कम नहीं हो गए। 10 साल से ओवर होथे, पार नहीं होथे। एक तो पहली, ओकर बाद तो पीला दिस, ओकर बाद फिर संतान ओकरो भी बढ़त हे। जी, जी। तो ये बताते हो आप मन ह मुंगई माता यहाँ हे कि कैसे टाइप के जो है लोगन मन ह जानिन हे, कैसे टाइप के ओला जानकारी होइस हे, एला बताते हो आप मन ह। ये तो मालूम नहीं, पूरा सियान मन जानही ओतेक बारे में, हमन मालूम भी नहीं भाई। काबर फुकट जो बात है तुम लोग बोलबो। जी। नहीं का? जी, जी। तो आप मन के यहाँ मन ये जो गांव है, बावनकेरा गांव, और यहाँ मुंगई गांव घलो का एक हाँ, है ना। जी। मुंगई गांव है, साइड नीचे मंदिर के पीछे है। तो ये मुंगई माता के जैसे हमन ह देखथन तो जैसे प्रवेश करे हन तो नीचे में भी मुंगई माता है और पहाड़ के ऊपर में भी जो है मुंगई माता है। का बात है, मैं एला बताते हो आप मन ह, कैसे रूप से देखे जाथे? एमा एक झन लखन बाबा के नाम से एक झन बैठिस ना, तो एकरा मूर्ति बनाइस ओहा। नीचे में? हाँ, ई करा, जो एकरा बैठे न तो करा। एकरा बना के न, ऐसे जगह झोपड़ी छा के ओहा रहिस, ओला बनाइस कदे। अच्छा। माता जी ला। अउ करा ले चालू एकर होइस कदे, शुरुआत इसने एक रास्ता बनिस तय करे, एकरा नहीं बने रहिस, तो वो करल तहन फिर आना आवा गौने रास्ता से चालू हो गए। अच्छा। सीढ़ी वगैरह भी यहीं से बनिस। जी। तो नीचे के ला छोटे मुंगई माता कथे और बड़े मुंगई माता ऊपर वाला? ऊपर में है। अच्छा, ठीक, ठीक। हमर बीच में अउ पुजारी जी हैं, उखर सन भी हमन गोठ बात करथन। पुजारी जी, सबले पहले, जी, पुजारी जी, सबले पहले आप मन अपन परिचय बताओ। नाम तामेश्वर दास वैष्णव, ग्राम जोरा से। और मोला तो एक महीना होए में 3 दिन बाकी है। उतना ज़्यादा जानकारी तो मोला मालूम नहीं है। पास ही में है गांव, वो 5, 5.5 किलोमीटर के आसपास है। तो जो भी बताइस हे, वो जो सियान है, ओकर से तो ज़्यादा मोला जानकारीच नहीं है, है ना। बस ओतकी जानथों मैं ह कि ऊपर में मेन देवी ऊपर के हरे, और ये जो है वो स्थापित है, वो जो सियान बतात हे वो सही हरे। बस अतकी ही मोला जानकारी है और ज़्यादा जानकारी नहीं है। यहाँ तो यदि हमन बात करन, छत्तीसगढ़ से तो आथे ही दर्शनार्थी मन ह, और छत्तीसगढ़ के बाहर ले भी जो है लगातार आवत रहिथे भक्त मन ह। हाँ, हाँ। कते समय में ज़्यादा भीड़ नजर आथे? दोनों नवरात्रि पर्व आथे ना, तो बहुत ज़्यादा भीड़ रहिथे, बहुत श्रद्धालु आथे यहाँ, मनोकामना मांगथे यहाँ, और ओकर मन के पूरा करथे माँ देवी मुंगई माता ह। तो बहुत ज़्यादा भीड़ रहिथे, यानी डेली के 4 बजे से भीड़ हो जाथे यहाँ। तो वो जब तक भालू नहीं जाए रहय, तब तक यहाँ भीड़ लगे रहिथे। त बहुत श्रद्धालु आए रहिथे, यहाँ बहुत रुकथे पर दिन। जी। जैसे आप मन भालू के जिक्र करे हो, तो भालू ला आपो मन ह जो है प्रसाद खिलात हो, तो कैसे लगथे आप मन ला, का अनुभव है, ओला बताते हो? नहीं, ऐसे तो कुछ नहीं लगे, डरे वाला बातें नहीं है। तो बाकी थोड़ा तो जानवर है भाई, थोड़ा डराय ल घलोक लगथे, लेकिन खवाथन ना तो खाथे, हाथ से खिला देथन तो खा लेथे वो ह। जी। हाँ। जी, जी। माजा बिस्कुट भी खाथे वो, जो खिला सकते हो अपन खा सकते हो बिस्कुट। श्रद्धा। श्रद्धा। श्रद्धा अनुसार। तो हमर बीच में अउ सियान हे, ओखर सन भी गोठ बात करथन। सबले पहली तो आप मन अपन परिचय दो बाबा। नाम? मेरा नाम किरण दर्रेपाली और मेरा नाम प्रहलाद ध्रुव। प्रहलाद ध्रुव जी। आप मन हा ये बताते हो कि भालू आत हे तो लोगन मन के बीच में भी जैसे आत होही, तो ऐसे कुछ घटना घटित थोड़े होए हे यहाँ प्रिय, ऐसे बात करें तो? भालू कम से कम 10 साल करीब लगभग हो गए, ओवर भी हो गए। और जनता भी आथे, कोई परेशानी भी नहीं करे भालू। और का मांदा खवा पियाथे और प्रसाद सब खवाथे पियाथे और बहुत भीड़ रहथे। जी। 4 बजे से लेकर 5-6 बजे तक बहुत दूर दूर के आदमी आथे। जी, जी। बाहर के, छत्तीसगढ़ के छोड़ के बाहर के भी आथे। दिल्ली तक के आदमी आथे। जी, जी। तो जैसे यहाँ ये आसपास के गांव वाला मन हा, यहाँ लगातार कुछ न कुछ कार्यक्रम घलोक होत होही, तो ऐसे कुछ समय है जहाँ यहाँ कुछ मेला ऐसे भी लगत होही, मेला मड़ई? हाँ, मेला मन नवरात्रि बर आथे के मतलब दोनों टाइम, चैत बर और कुंवार नवरात्रि बर। ऐसे तो हर आदमी के हम समिति जुड़े हैं, हर दिन आना पड़थे आपके मतलब। यहाँ जंवारा भी आथे, भंडारा भी रहिथे 9 दिन तक। और बाहर के आदमी मन जो श्रद्धा रहिथे, तो हमन भंडारा के रूप में प्रसाद पाथे। जी। कुआं के डोंगरी खाल्हे में के पठार है, उसमें कुआं है, 12 महीना पानी भी रहता है। और जंवारा को ठंडा करते हैं ना, वही तालाब में या कुआं में ठंडा करते हैं। अच्छा, तो यहाँ जो जंवारा जो बोआथे, ओखर जो है विसर्जन यही कुआं में ही करे जाथे। हाँ, यही होता है। अच्छा, तो गांव में किंजारथे कि नहीं किंजारे? किंजारथे ना। मुंगई माता में किंजारते हैं, बस, बस्ती में। अच्छा, मुंगई गांव में। मुंगई गांव में। अच्छा, ठीक, ठीक। जैसे हमन हा ये जो अभी छोटे मुंगई माता मंदिर के जगह हम बैठे हन, तो मोर देखत हों कि ये जस्ट पीछे में एक वृक्ष है, पेड़ नजर आत हे। ये कौन से पेड़ हरे, एखर बारे में भी बताओ। और चट्टान भी नजर आत बड़े सा। हाँ। पाकर है का? बताओ। पाकर है, पाकर है। पाकर, ये में का फलथे, कैसन टाइप के हरे, ये अइसन पेड़ के बारे में? हरा हरा फरथे वो। मझोलन साइड में रहता है। हाँ। पीपर और डूमर के बीचों बीच वाला फल है ये। अच्छा। हाँ। तो ये पाकर वाला पेड़ जो कहात हो, वो तो ज्यादातर कहाँ ज्यादा देखे ल मिलथे? नहीं, उतना ज्यादा ये वृक्ष नहीं है, है ना, बहुत कम है, कहीं कहीं बस पाए जाते हैं। अच्छा। हाँ। जी, जी। तो आप मन ये बताते हो, ये जो अभी जैसे मुंगई माता मंदिर में हमन देखथन, वो तरफ पीछे जो है काफी समिति बनाई गई। जी। पीछे में यदि हमन बात करें, काफ़ी घना जंगल है, बड़े पहाड़ है, और ये जो क्षेत्र में केवल भालू ही बस है कि अउ अन्य भी जानवर है? अन्य जानवर तो अभी नहीं पता चले भाई। भालू भर है, भालू आज तक किसी से को हमला नहीं किया है आज तक। अच्छा। सामने में यदि जाओ ते सामने में रुक जाए ना, तो ते मोर रास्ता दे दे, तोर काम ते कर, मोर रास्ता माता जी के जान दे कहिबे तो अपन साइड हो जाही। जी, जी। जी, मुंगई माता के मंदिर के अलावा भी यहाँ कौन कौन से देवी देवता विराजमान हैं? एक नांग लोक है, काली माँ है, दुर्गा माँ। काली माँ है। इधर भी राम मंदिर भी बनत है। अच्छा। जी, जी। तो आप मन ह ये समिति से कब से जुड़े हुए हो, मंदिर समिति से? समिति से मैं तो 89 से जुड़े हूँ। अच्छा। जी, जी। जब शुरू करवाना, वही वक्त के जुटे हूँ। जी, जी। तो लोगन मन के यहाँ आना जाना लगे रहिथे काफ़ी, जो ये बात का आस्था जुड़े हुए, मनोकामना भी मांगथे, माता रानी जो है बिल्कुल आशीर्वाद देथे, ओकर मनोकामना पूरा करथे। और यहाँ के अउ का कुछ विशेषता है, ओला बताहू आप? अउ नहीं जानन भैया, वो तक पीछे जो ये भवन भी बनत हे ना, पीछे हे तो समिति के द्वारा बने गए हे। अच्छा। ये भवन हे, ऊपर में भवन हे। जी, जैसे हमन शासन से भी कुछ मिले हे। शासन के भी मतलब हाँ, हाँ, कुछ जोत भवन वगैरह मिले सहयोग से। जी, जी। हाँ, हाँ। जी, बहुत बहुत धन्यवाद, आप मन ह जो है गोठ बात करे हो हमर बीच में। अउ माता राम है, ओकर सन भी गोठ बात करथन। अपन परिचय बताहू, नाम बताहू। मीना बाई। मीना बाई सिन्हा, बावनकेरा। जी, कब से यहाँ माता जी के दर्शन करे बर आवत हो? 89 से। अच्छा, 89 से आत हो। हाँ। माता रानी के दर्शन करत हो, आशीर्वाद मिलथे, कैसे लगथे? बढ़िया लगथे। माता रानी के? अच्छा लगता है। चलो, धन्यवाद। बाहर से, बिहार से कोई एक लड़का आए रहिस हे। कब के बात रहिस होही? ये हो तो मतलब 10 एक साल हो गया लड़का भगे। हाँ। तो ऊपर में राम लोक बनाइस, बैठूं करके बैठिस, ओकरा इसने साधन बैठिस सोझे। ओकर बाद सब एकर कुटी वाला मन जाके ओकरा कुंदरा बनाइन। कुंदरा बनाए के बाद ओकरा जो आवक होइस, तो ओकरा ले कोई दूसरा आदमी आकर मारपीट करके वो खेद दिन यहाँ से। अच्छा, जो बिहार से आए रहिस? हाँ, हाँ, वो लड़का ला। अच्छा। तो ओकर बाद ओकरा कुछ नहीं है। अच्छा। एकर नांग लोक बनई ते रायपुर के अरोरा सरदार शायद, वो ओकरा नांग लोक ला बनाए गए है, ओकर स्थापित करे है। अच्छा। तो मुंगई माता के बारे में आज आप मन ला जाने बर मिलिस होही हमर ये इंटरव्यू, ये वीडियो के माध्यम से कि आखिर मुंगई माता यहाँ कब से जो है विराजमान है और भालू जो मन ह आथे ह रोज जो है प्रसाद ले बर, ओखर बारे में भी आप मन ला जाने बर मिलिस हे। तो हमर ये इंटरव्यू, हमर ये वीडियो आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, जरूर कमेंट करके बताहू। ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहू, अपन मया दुलार देवत रहू। अभी के लिए हमला दव विदा, आगू घलोक हमन नवा वीडियो लेके आबो आप मन के लिए।